चलती संगी म आप सब झन के स्वागत हे। मोर संग, का नाम हे गा? बलदाऊ साहू। बलदाऊ भैया, वो कोन गांव रहिथस? मैं हा तो अभी फिलहाल जामुल में रहना बसना होथे। मोर गांव हरे ग्राम जरवाय, जो अभी सन 2002 से वो ह बालोद जिला बन गे हे। पहली वो दुर्ग जिला रहिस हे। मैं जामुल में खाए कमाए ला आए रहे हूँ, मतलब 88 से आए हूँ मैं ह। तो का वाकिया रहिस, वो देखे रहिस तो उन्हें का चीज हे? वो समय मउहा बिने ला जात रहेन हमन ह। तो अधरतिया मउहा आए। 12 बजे, 1 बजे रात कुन टपके मउहा ह। तो मोर पिताजी के साथ रात में गेन, तो गेन तो मोला लगिस कि एक जगह आगी जलत हे, अइसे टाइप के लाहूं कहिके। अरे बाप रे। अउ मोर पिताजी सोए रहिस हे, हाँ, मउहा के पेड़ के नीचे। तो मैं गेंव, तो मैं ओला आगी समझ के चल देंव। आगी समझ के गेंव तो ओकर बाल ह सामने तरफ रहिस हे। अरे। हाँ। अउ जमीन से करीब 2-2.5 फीट, 1.5-2 फीट वो ऊपर रहिस हो। हाँ, ये देखे हँव भाई, देखे हुए चीज बतात हँव मैं ह। अउ ओकर बाद थोड़ी देर खड़ा होके देख लेंव। अउ देखे के बाद ऐसे, मतलब, ए तरफ से, वो बाल तरफ से ओकर आँखी ह ऐसे दिखे कि अरसी फूल कस। अरे बाप रे। अरसी फूल कस अतना लाइट। अउ जमीन में ओकर, मतलब ना, जो गुल गिरे ना, तो लगे कि मतलब एकदम बैटरी के जो चिंगारी मारथे, वो टाइप के। तो ओला देखे के बाद मैं ह चुपचाप आ गेंव। आए के बाद मउहा कर बैठ गेंव। बैठे के बाद मैं ह कोई ल कुछ नहीं बताएंव। अउ सबेरे होइस तो फिर मउहा उहा बीन के घर गेंव तो मोर खिंचाव ही डार हो गे। अच्छा। हाँ, मोर खिंचाव ही डार हो गे तो मोर मतलब दिमाग काम नहीं करे, पढ़त भी रहे मैं ह। हाँ। अउ ओ समय तीसरी चौथी उही डहर जाए के मन लगे का? हाँ, उही डहर जाए के मन लगे। तो मोर पिताजी जियत रहिस हे ना, तो वो ह जाने सब चीज के बारे में। हाँ, वो ह मतलब वो सब चीज ला वो ह बंधन भी कर दे दूर से। वो जानत रहिस गे रहे तेन ला, हाँ, लेकिन वो सो गे रहिस हे। वो सो गे रहिस हे मउहा पेड़ के नीचे। अउ मैं चल देंव आगी समझ के। अच्छा। तो बताएंव मैं दिन में, ओकर बाद वो ह मोला फूंका झाड़ा करिस। हाँ, फूंका झाड़ा करिस, फूंका झाड़ा करे के बाद ना, बोलिस कि अब आज से ते मत जाबे अब। का चीज हे वो ह? ओ, औरत जात हे वो ह। औरत जात हे वो ह। हाँ। और देखे हों तो बोलब में मोला ठीक नहीं लगत, लेकिन निर्वस्त्र रहिस वो ह। ओहो। हाँ। अच्छा। निर्वस्त्र रहिस हे, लेकिन जमीन से अधर रहिस भाई वो ह। अच्छा। मैं रियल बोलत हूँ। हाँ, मैं रियल बोलत हूँ मैं। मतलब सचमुच में बोलत हूँ मैं, जो देखे हों तेन ला। ओकर बाद आ गेंव, ओकर बाद आए के बाद वैसे पहली गांव में लाइन वाइन नहीं रहिस हे बिजली के। बिजली नहीं रहिस हे तो कभी कभी इति उति घूमन, तो ऐसे लोग बाग कथे ना कि ए डहर परेतिन हे, तेकर भूत निकलथे, तेकर मसान निकलथे, ऐसे ही के। लेकिन मोर जीवन काल में ये बतात हूँ, ते करीब करीब 82-83 के बात हे महाराज जी। अभी के नो हे, 82-83 के। हाँ, तो ओ समय मतलब 82-83 में मैं ह ऐसे मतलब पाँचवीं में रहे हूँ, पाँचवीं छठवीं में। हाँ, पाँचवीं छठवीं में रहे हूँ मैं ह। तो ओ समय के बात हे। और जैसे वो लाइन वाइन नहीं रहिस हो गाँव में, बिजली के मतलब ये नहीं रहिस हे। तो मतलब साथी संगवारी के साथ घूमन फिरन ना, तो एती ओती जान तो एक बार मैं देखे हूँ बर पेड़ में, वो खड़े रहिस हे। अरे बाप रे। हाँ, अउ मतलब अंजोरी रात हे। हाँ। अंजोरी रात हे। तो हमन ह नाचा देखे ल जावत रहेन। तो मैं कहत हूँ, "यार, एकरा कोन खड़े हे?" ऐसे ही के तो ओमे रहेन, तीन झन रहेन हमन ह। हाँ। देव कुमार और एक प्रेम कुमार। तो वो मन बोलथे, "अबे चल, वो कुछ नहीं हो, छोड़, हटा," ऐसे ही। मैं कहा, "नहीं यार, कोई माईलोगन खड़े देखे हँव," ऐसे करके। "अरे यार, ते मरवाबे, कुछ नो हे।" ऐसे ही के। तो चल देन हमन ह। अउ ऐसे कोई ज्यादा तो नहीं, और एक दो बार ऐसे देखे हूँ कि भूत कहे तो एक बार मतलब दूसर यहाँ सोए रहे मैं ह, तो लगिस कि कोई मोर साथ सो गे हे। अच्छा। तो ऐसे पलटे हूँ तो ओकर शरीर में, बदन में बाल रहिस लंबा लंबा। अब एकदम काला रहिस, ओकर शकल तो नहीं देखे मैं। अरे बाप रे। हाँ। हाँ, एकदम काला रहिस हे, मतलब बहुत बड़े बड़े बाल रहिस, जैसे भालू के बाल रहिथे वैसे टाइप। हाँ, हाँ, हाँ। अब एकदम चिकना, एकदम चिक्कन, कि हाथ रखते तो ऐसे लगे कि शैम्पू में नहा है, ऐसे टाइप के। ऐसे रहिस हे। हाँ, ऐसे। दू ठन चीज देखेस तैं। हाँ। ए दोनों का रहिस हे? पहली वाला टोनही रहिस हे। हाँ, और दूसरा वाले ह परेतीन हे। अच्छा। परेतीन हे कहाय ओला, और तीसरा नंबर के देखे तो भूत हे। अच्छा। हाँ। ए भूत कोन बनथे यार? अब एकर बारे में तो महूँ नहीं जानों महाराज जी। और चटिया मटिया? अब यहू अब कथे, लेकिन सियाना मन के मुँह से सुनेन कि चटिया मटिया होथे कि दूसर घर के बासी ला, भात ला ला के रख देथे, ऐसे वैसे कि सुने हन, लेकिन देखे नहीं हन। हाँ, ये चीज ला नहीं देखे। सुने वाला चीज है। ये सुने वाला है, जो बोला था वो देखे। अब एक ठन ये सुने वाला चीज, एक ठन ये यार, कहा वो लइका मन ला जे मुर्दा में पाटे रहिथे, उठा के ले गे अउ एमा बइठार दिस तो पिढ़वा में, तहाँ ले काला भुला के काटे उटे, तहाँ लइका मन ऐसे गोड़ ल रखिस, तहाँ ले ओमन के सुरता आगे, त रेंगत घर आगे। ऐसे एक सुनेन कहानी, तो का कहानी हो यार? तो सुने बर तो हमू सुनेन महाराज। वही वाले ला? हाँ, वही वाले ला हमू सुने हन कि ओ समय एक सोनवा ढीमर करके रहिस और एक मोर पिताजी रहिस। तो ए मन ह दोनों एक भाई के तरह रहिन हे। हाँ, बैठना उठना, घूमना फिरना। तो अपन रूढ़िवादी बात ला, वो जंगल, मतलब ए साइड के बात ला बतात रहिन हे कि एक जगह एक आदमी है, मतलब वो जवान आदमी है, जेला टोहनी मन ह अपन बस में करके ओकर, मतलब जीव आत्मा ला अपन बस करके, हाँ। सिर्फ, मतलब ओ मन ह पूरी तरह नहीं मरे रहय। अच्छा। ओला दफना दे पहली। हाँ, दफनावे पहली, दफनाए वाला ज्यादा चले। तो दफना दे, तो दफनाए के बाद आदमी आ गे। आए के बाद अपन ओ मन ह जो जेन करे धरे हे टोनही, कहा अब सुने हन। तो बोले कि ओ मन ह मतलब वो जो चीज लगथे, सामग्री अउ वो खोदा पीटी जो 3, 3.5, 4 फीट गड्ढा म खोदथे, मतलब गड़ाथे, ओला करीब करीब ज्यादा से ज्यादा ओ मन ह 30-35 मिनट में उखाड़ के सामने बइठार देथे, जैसे कि अरे बाप रे। अच्छा। और ओकर पूजा अर्चना करथे, और अपन बस में करे के ओला, मतलब ये करवाथे, बोलवाथे, और नहीं होय बस में, तो गर्दन वर्दन ला काट देथे, तो वो मसान बन जाथे। बिन मुड़ी के। बिन मुड़ी के, ऐसे बताए रहिसे, वो सुने रहेन। हाँ। देखे नहीं रहे। हाँ, एला नहीं देखे हो। हाँ। अब ज्यादा नहीं दिखा ना सब, ये सुने में नहीं आवे। हाँ, अब वो समय अब लोग बाग कहा है कि जहाँ लाइट के प्रबंध रथे, वहाँ भूत प्रेत मरी मसान नहीं आवे। लाइट के आय ले सब भाग गे सारे, हाँ, हाँ। है ना? ऐसे मतलब बोलथे, वो ये हम जहाँ तक के मोला संभवतः सही लगथे। जंगल उंगल डहार अब चल दे होही हो। झीम झाम में। हाँ, हो सकत हे। हाँ, हो सकत हे, बिल्कुल। ऐसे बात है कि दे। हाँ।